हाँ तब गाय जी को नया वीडियो लेकर आइयो आशीष भैया वाला गाना हो दे दबो कमरिया में सुइया के छौड़ी हो जी तो कहियो भुइया भुइया के छौड़ी। वीडियो बा एंटरटेनमेंट के लिए हो, ज्यादा दिल पर नहीं लियो समझ नहीं भैया, लेकिन कभी कभी मुंह से निकल जाओ तो ओकरा मजाक समझ के माफ कर दियो नहीं तो साफ कर दियो। म्यूजिक हम बताइए भैया कालिक भटकल चलो को गगरिया डगरिया में जानो एकरा कांच लग गलो, कांच दो सुइया घोप घोप आगे मांगरी बताइन गे कायल भटकल चलो ही बता भैया बता समय नहीं बताई मी तो न गे डॉक्टर रखू ना बी एमबीबीएस बीबीएस बोबो छुरी के रुइया से पूछ के सुइया देब कमरिया में। आई भैया सुइया रुइया से पूछ के दबो कमरिया में। हम तो कोई ओकरा ओकर रुइबा से की मतलब है, ओकर जंघीबा पूछ दो खल कमरिया में ओकर बाद दे दो खल गंगरिया में। लेकिन तो डॉक्टर अच्छा ना हो, नस के जगह घस घस में दो तोरा बहुत मजा आ लो, लेकिन घप घप में आई छुरी के रुइया से पूछ के सुइया देब कमरिया में। आगे छौड़ी ले ले कमरिया में सुईबा समझनी के काछन लग लो गणिया में गे ले ले नहीं तो जानो करुआ तेल और लहसुन मिला के लगा सुबह शाम एकदम ठीक हो जीतो। देखी गणिया